हरे कृष्ण श्रीमद्भगवद्गीता चेप्टर् नम्बर् सिक्स्टीन् वाल्स् नम्बर् लेवेन् एण्ड् ट्वेल्व् चिन्तामपरिमीयां च प्रलयान्तामुपाश्रिताः कामोपभोगपरमा एता वदिति निश्चिता शापाशशतर्बद्धा कामक्रोधपरायणाः ईहन्ते कामभोगार्थम् अन्यायेनार्थसञ्जया चिन्ताम परिमेयां च प्रलयान्तामुपाश्रिता कामोपरमा एक वितिता आशापाशशतर्ब्धा काम क्रोध परायणा ईहन्ति काम भोगाथ अन्या नार्थ नाथसा अनुवाद उनका विश्वास है कि इंद्रियों की तुष्टि ही मानव सभ्यता की मूल आवश्यकता है इस प्रकार मरण काल तक उनको अपार चिंता होती रहती है वे लाखों इच्छाओं के जाल में बंधकर तथा काम और क्रोध में लीन होकर इंद्रिय तृप्ति के लिए अवैध ढंग से धन संग्रह करते हैं